देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। ए बहू, कहाँ जात हस ओ? ए, पाँव परत हँव अम्मा। कहूँ नहीं अम्मा, ए दे इही कति बाजार जात रहेंव, थोड़कन सामान खरीदारी करे बर। कोन बाजार जात हस ओ? ए दे इही अम्मा, ए संडे मार्केट ओ। ए संडे मार्केट म का करे जात हस तैं? उहाँ बने बने मिलथे ओ? हाँ, बहुत अच्छा अच्छा चीज मिल जाथे। अभी का हे ना, सब तिहार बार आत हे, तो ओकर बर लेन देन करे बर बहुत अच्छा सामान मिल जाथे अम्मा। तैं का लेन देन करबे ओ? अरे अम्मा, अभी का हे ना, मोर ननद मन आने वाला हे तिहार बार के, तो हर बार कुछु ना कुछु देहे बर तो पड़बे करथे, तो मैं सोचेंव कि संडे मार्केट ले जाके ले आऊं। ले ना बहुरिया, महूँ का ले जा ओ संग म, महूँ कुछु कुछु ले लेहँव। हाँ अम्मा, चला ना, कुछु नहीं होय, चला संग म। जाए बर तो चल देहँव, लेकिन एक ठी बात हे अम्मा, मैं ना संडे मार्केट ले होत होत बसंत साड़ी सेल भी जाहूँ। का हे ना, मोर बहिनी मन भी आत हे, उनकरो बर कुछु कुछु लेहे बर पड़ही, तो मैं सोचे हूँ कि उनकर बर बसंत साड़ी सेल ले देहूँ। हव ले, ठीक हे ना, का होथे, महूँ चलथँव, चल। ददा, कतका भीड़ हे ओ बाजार म। तभे तो एला संडे बाजार बोलथे ओ, संडे संडे के लगथे। देख कतका कन कपड़ा लगाए हे, देख ना कतका आनी बानी के कपड़ा लगाए हे, कतका सुंदर सुंदर दिखत हे, है ना? हव हव, कतका सुघर सुघर हावय, महूँ अपन बेटी बर खरीद लेथँव। हव हव, ले लेवा ना अम्मा, मोर तो होगे खरीदारी, अब बसंत साड़ी सेल जाब, तुमन जेन खरीदिहा तेन ले लेवा। ए हे, कइसे एकदम पहिने पहिने टाइप के दिखत हे कपड़ा ह, अउ भीड़ भी कतका हे ददा इहाँ। ददा, ए डोकरी का पता चल गे का कि मैं कइसना कइसना कपड़ा लेत हूँ अपन ननद मन बर? नहीं अम्मा, अच्छा अच्छा मिलथे इहों, छांटे बर पड़थे। एक काम करा भई के, चला उहाँ बसंत साड़ी सेल म देख लेहा अपन बर। हव हव, चल तो, कइसे कइसे कपड़ा ला बेचत हे इहाँ, चल मैं ओही बाजार म खरीद लूहूँ। ददा रे, कइसा कइसे कपड़ा हे इहाँ। हाँ, चला, चला, जल्दी चला। ए ददा, कतका बड़े दुकान हे बेटी, तैं तो ये कहत रहे बाजार हे। ए, महूँ नहीं जानत रहूँ अम्मा, मोर सहेली बताए रहिस हे बाजार हे करके, तो मैं इहाँ लेके आए हूँ। चला तुमन चला, मैं आत हूँ ऑटो वाला ला पैसा देके। हाँ, जल्दी आबे बेटी। अरे, कहाँ कहाँ ए डोकरी का मैं लेके आ पा रहे हूँ अपन संग म, बेइज्जती करवा के रख दे लगत हे। एक तो उहाँ ठीक से सामान नहीं लेहे दिस हे, ले दे के लिए हूँ, अब इहाँ कचर कचर करही लगत हे। अब मोर भेद भी खोल दे हे या मोर सास नंग जाके कहि दे हे कि अपन ननद मन बर संडे मार्केट ले लीसे कपड़ा, अउ देख ना अपन बहिनी मन बर बसंत साड़ी सेल से लेहत हे। कइसे करँव, कुछ समझ म नहीं आथे दाई। एक काम करहूँ, अंदर जाहूँ त कहि देहूँ, मोका पसंद नहीं आइस हे अम्मा, तुमन अपन बर ले लेवा। इहाँ कतका अच्छा अच्छा साड़ी दिखाइस हे, उहाँ रंग न ढंग, कइसे रिहिस हे उहाँ के साड़ी अउ सूट ह। हाँ अम्मा, इहाँ अच्छा अच्छा साड़ी मिल जाथे। थक गए हो अम्मा, थोकन बइठ के नंग सुरता लेवा। हव हव बेटी, मोर माड़ी माड़ी पिराए लग गिस हे, बइठ जाथँव थोकन महूँ ह। कस ओ बहुरिया, अपन ननद मन बर तैं ह संडे मार्केट ले ले हच, अउ अपन बहिनी मन बर तैं ह बड़े दुकान ले ले हवच, अच्छा अच्छा ले हवच अउ। इही चीज का डेरात रहूं मैं कि डोकरी जाने झन, लेकिन जानेच के डोकरी बहुत चालबाज हे। नहीं अम्मा, हमन कहाँ पाबो ओतका कन पैसा हो, हमन गरीब आदमी हन। अपन ननद मन बर देखे त संडे मार्केट ले ले हन तेला। अउ का हे, मोर बहिनी मन बड़े आदमी हे, उन मन नौकरी करथे, सरकारी नौकरी, तो उन मन पैसा भेजवाए रहिस हे कि तुम्हर बिलासपुर के बसंत साड़ी सेंटर म ना अच्छा अच्छा मिलथे करके, त मोला पैसा भेजवाए रहिस, तेकरे सेती तो उनकर बर उहाँ ले लिए हों। अइसे झन सोचा अम्मा तुमन। अच्छा, कतका कन तोर सास ह मोला आके बताथे, समझ गे ना? तैं जादा हुसियार मत बने कर, जतका तोर हुसियारी गिरी हे ना, सब तोर सास ह निकालथे मोर कना आके, समझ गे? ददा, तुमन कइसे करत हा अम्मा? कइसे मोर बारे म सोचथा? तैं ना जादा हुसियारी झन मार, तोर चाल ला ना मैं सब जानत हँव, समझ गे? तोर सास ह ना मोका सब बता दिए रहिसे, तभे तोर संग म भेजे रहिसे, त बहुत चालबाज हस ददा। अच्छा करे हो, बन्ने करे हो, बन्ने। अउ कुछु देखिहा तो बता देवा, उहू का। सब चीज का तो तुंहर नंग जाके लिगरी लगा के आथे मोर सास हर, अपन तो कुछु करे नहीं दे, हैं? अउ ननंद आथे, तिनकर बर कइसे एक से के 10,000, 20,000 के रुपया अलग धराथे, कपड़ा लत्ता अलग लेवत हे, लइका मन का अलग देथे, अउ मोर दाई बहिनी मन आथे, तो कइसे ओकर मुंह कान हर फूले रथे, अउ सब चीज का तुमका जा जाके लिखत हे, अउ मोर बर जासूस भेजे रहिस हे, ओला तो मैं घर जाके बताहूँ, कतका मोर ऊपर तुम जासूस भेजे वाली बने हे ना, तेला घर जाके बतात हूँ मैं आज। तोर सास ह बने कहत रहिसे, बहुत चंडालिन देवी हस तैं ह। अच्छा, मैं चंडालिन देवी हूँ, मोला तुमन चंडालिन देवी बनाए हा। अउ तुमन का, मोर सास हर का ए, मंथरा ए, मंथरा, पूरा घर का लड़वा के पूरा मथ के धर दिहिस। मोर दूनों लइका मन का मोर से अलग कर दिहिस हे, उन मन मोर तीर म नइ आए, अउ दूनों पति पत्नी म झगड़ा करवावत हे। ओसने सास होथे? अउ घर म तो घर म, एदे बाहिर म भी मोर बर जासूस रखे हे, तेन मोका आँखी नइ सुहाय, तइसना डोकरी का आज मोर सामने म मोका 10 ठी बात सुनाथे। देखे नइ रहूँ दादा, इसना इंसान मन का, जाके अपन सास का ना अच्छा बताहूँ मैं। हाँ, हाँ, बोल देबे, नइ डराइन तोर सास लंग, ना तोर लंग, समझ गे? जा बता देबे जल्दी। जा, जा, जल्दी जा, दौड़ इहाँ ले, निकल इहाँ ले, बिल्कुल जा, अपन सास ला लड़बे। देखत हस ए डोकरी कतका कन मोका सुना डारिस कान के फूटत ले। एकर ऑटो के पइसा दिए हों, एकर किंदराए हों जगह जगह, अउ मोरे ऊपर ए 10 ठी बात सुनाथे। अब तो मैं तोर ऊपर पंचायती जोरिहा हों, देख लेबे, देख ले, दूनों झन, दूनों सहेली घुसरे रहथा ना, मोला आर्डर देथा, ए बना, ओ बना। अब पंचायती जोरिहा अउ सब कइसने मैं बताहूँ कि तुमन मोला कइसे कइसे बोलथा। दहेज के लगाहूँ, दहेज के आरोप लगाहूँ तुंहर दूनों सहेली बर। सास मन बहुत प्रताड़ित करत हे ना, जात हों मैं थाना, उहें जाके तुम दूनों झन के निवारण का करिहूँ मैं। हव जा, जतना पंचायती जोड़ना हे जोड़ ले, तोर मुंह देखासी नइ लगा मोला, चल भाग एती ले। जात हंव मैं अपन घर, कहाँ कहाँ तोर मुंह का देख पारे हंव इहाँ। देखे हा संगवारी हो, कइसे मोर सास हर मोर बर जासूस भेजे रहिस हे। अइसना कोनो सास हर करथे? अगर तुमन का वीडियो पसंद आइस तो लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करिहा। जात हों महूँ पंचायती जोरे।